कस जी, तेहा चिन्हे चिन्हे कस लगथस। अरे उही त आंव गा, हमर यहाँ तेहा लड़की देखे बर आए रहेस दू बार ले, अउ लड़की नहीं के हों तभो ले ते चाय पी के चल देस। अच्छा अच्छा, ठीक ठीक। ले सुनाव त। का हे गा, ये लड़का हे ना। अच्छा। एकर बाप ह किहिस कि एकर बर कोई लड़की उड़की खोज दे, ये लड़का के शादी करना हे कहिके। अच्छा। अउ ये टूरा साले बैलड़हा हे, गोल्लर बरोबर घूमथे, अउ जउने लड़की देखही तेकरे पाछू लग जाथे। अच्छा। हो, का हे, शादी हो जाही, बंधन बंधा जाही, त लड़की के पीछे पीछे लुड़ुर लुड़ुर घूमई ह बंद हो जाही। किंतु लइका तो बड़ सिधवा दिखत हे गा, गोलू मोलू कस। का सिधवा हे साले, पूरा लड़की बाज हे। का डोकरा, मोर बेइज्जती कराए ला हस? इसने बेइज्जती कराबे त कोन ददा अपन टूरी ल दिही? त लड़का का पढ़े हे? लड़का 5वीं पास हवे सगा। अरे भाई, 5वीं पास तो साधारण हे, 8वीं कक्षा तक तो इसने पास हो जाथे स्कूल में भात खा खा के। तब तेहा 5वीं पास हस, तब कौन से स्कूल में पढ़े हो 5वीं? मैं स्कूल में नहीं पढ़े हूँ का। त कहाँ पढ़े हो जी? प्राथमिक शाला भेड़सर में। ए बाबू कहा सही कहाथे, हमर यहाँ स्कूल में प्राथमिक शाला हवे। तो सगा, आपके लड़की कहाँ तक के पढ़े हे? लड़की कहाँ तक पढ़े हे, त लड़की ल पूछ ले भाई। ले फिर लड़की ल बुलाओ। ये सगा, इही लड़की आय नहीं? हाँ, इही लड़की त आय। पाँव घलो नहीं परिस। त परिही भी नहीं गा। हाँ, खुशी बेटा, ले आ, सगा मन के पाँव पर ले। नोनी, काय पढ़े हस नोनी? मैं 8वीं पास हूँ। 8वीं पास तो कोनो भी हो सकथे भात खा के। त कस नोनी, तोला अंग्रेजी बोले बर आथे? हाँ, मोला अंग्रेजी बोले बर आथे। ले तो अंग्रेजी में कुछू कहीं बोल के बता। अंग्रेजी। दाल भात केंद्र। अच्छा, तब लड़की ला देखे बर तो देख डरे, तब कइसे पास आइस? रहि जा ना गा, अभी चाय पियन दे, चाय पिए के बाद बताबो। वो बाबू किहिस ना, बने ल गोठियाइस हे, चाय पीबो तहन बताबो। अरे मत पियो चाय वाय। काबर जी? अरे चाय हा शरीर के लिए नुकसान करथे सगा, सुने हे, ओकर सेती हमन ह चाय वाय नहीं पियन, कोई मतलब नहीं हे। काबर भाई, कोई भी अब सगा सोदर आए कइसे हमन ओला जहर दे के थोरे मारबो भाई, बता। मत पियो चाय वाय, कोई मतलब नहीं। ऐसे करो न सगा, तो नाश्ता उस्ता करा देते हो, काबर कि घर जाए बर घलो दूरिहा पड़ही, तो नाश्ता करके चल देते हैं। ले ना सगा, कहीं नहीं बतावत गा। हाँ, हेलो, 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 हाँ, अरे, अर्जेंट मोर फोन आगे सगा, तत्काल में जात हूँ, है ना? अउ तुमन एक काम करो, होटल में नाश्ता कर लू। हाँ, हेलो, हेलो। कस रे, ओकर मोबाइल ला कोनो टूप टाप बाजत सुने हो रे? ए, इसने छावे गा, भारी छिछोरा हे। दूसरा घर लड़की देखे के नाम से चाय पी पी के आथे, दो हाथ हमरे घर आगे। अरे तो उही ल पहिली नहीं बताए ते। अरे काला बताबे सियान, नींबू नहीं हे किहिस हे बाई जी हा, त रसना पैकेट ला मंगावत रहिस हे। बने होगे बाबू, बता देते। अरे कभू कहूँ संबंध जुड़ी जतिस, आतेन त इहाँ लांघन जाल पड़तिस। चलो बाबू हो, चलो भैया, चलो। बेकार हे।